ये स्टोरी है इसकी लॉयड फ्रंटेरा की, और नाम है इसका वर्ल्ड्स बेस्ट इंजीनियर। तो इसमें के होवै, या दुनिया सी दिखा रखी है, उरै यो ब्राउन बालां आला तो लॉयड है, और या नीले बालां आला है जेवियर। और ये बता रहा है कि इसका नाम है किम सोहो, बेरा ना भाई क्या तेरा नाम है। और ये इसके न चार इसके ये छोटे छोटे जानवर से हैं, ये इनने समन किया करै, बाद में दिखावांगे तन्ने। फिर उसके बाद यो नु कहे कि भाई मैं लॉयड फ्रंटेरा हूँ और मैं हूँ उरै का सबसे बढ़िया इंजीनियर। जो यो पहले नु दूसरी दुनिया में होया करता, और ये बताएगा कि क्या तरह इसने इस पूरी दुनिया ने चेंज करेगा कोई। तो ये यो नु कह रहा है कि जितनी भी जमीन है ना इसके आगे, या सारी जमीन पे इस पे या फसल करेगा, मतलब वो अपना काम करेगा इंजीनियरिंग ते, और फिर वो पैसा बनाएगा और नु कह के हंस रहा है। तो नीले बाल वाला जेवियर इसते नु कहे कि तू बावळा एंड हो रहा है के। पर चलो वो तो बाद की बात है। तो भाई आज से कुछ साल पहले जब पहली बार ये आया था, रैंडमली सिलेक्ट हुआ था लॉयड, तो ये आ गया दूसरी दुनिया में। और दूसरी दुनिया में आके उठ्या ये किम सो किम था यो, सो किम, और यो आके लॉयड की बॉडी में उठ गया। आयरन ब्लडेड करके एक यो नॉवल पढ़ा करता, रात ने पढ़ रहा था, और पढ़ता पढ़ता फिर उसके बाद लॉयड की बॉडी में आ गया। और फिर इसकी बॉडी में आने के बाद इसने जब नू लगा कि हाँ भाई कि मैं तो ये जो सीरीज में, कार्टून वाली सीरीज में होया करे, वह तरह दूसरी दुनिया में आ गया। तो उसके बाद यो नू सोचे कि मैं नू रोड पे क्या था पड़ा, दूसरी दुनिया में आ गया, तो अब मेरा मुंह क्यों टेढ़ा हो रखा है। फिर उसके बाद यो देखा है कि हाँ भाई, मैं सच में आ गया आयरन ब्लडेड में जो थी। और उसके बाद यो देखे कि इसके ने एक नीला बाल वाला आदमी आवे, तो भाई यो नीला वाला आदमी है ना, इसका नाम है जेवियर। तो यो एबीएल लिखा हुआ है, क्योंकि या कोई ऐसी फेक सी वेबसाइट है ना, तो जब ये असली नाम ना लिख रखा इनने, पर इसको नाम है जेवियर, जेवियर आशरहान, आयरन ब्लडेड का। और उसके बाद देखे कि भाई यो तो बिल्कुल जै तरा नॉवल में था ना, वै तरा ही दिखे। और भाई बहुत सोचा बढ़िया स्वॉर्ड्समैन हो यो। और इस कहानी का मेन हीरो भी यो जेवियर ही होवे। लेकिन अब ये देखे कि यो चूंकि इसने जेवियर ने इसते लॉर्ड बोल दिया बॉडी ते, तो ये भी इसने यकीन होगा कि यो लॉयड फ्रंटेरा की बॉडी में आ रखा है। फिर उसके बाद यो नू ही उसके स्वाद लेवे और यो फिर उसके बाद आगे चल पड़े। फिर वे जाण के बाद नू देखे कि वो अपना घर आके नू कहे कि भाई तू रोड पे पड़ा था, तू दारू पी के, और तेरे माँ बाप तेरे चिंता करे थे। तो इसी भाई ये नोबल है, तो इसका मतलब अमीर घर आना है, और ये मतलब होवे ये अमीर होवे, ये छोटे एरिया के राजा टाइप होवे। फिर उसके बाद यो आया जब, तो इसने जेवियर ने बोला कि भाई तू आराम कर ले, टैवर्न में होया जो वो सब उसके कल देखांगा। फिर उसके बाद इसने अचानक ते याद आवे कि लॉयड के घर वाला पर तो बहुत ज्यादा कर्जा है, फिर इस कर्जा में तो यो लिकड़ना भी चाहवे। फिर उसके बाद यो उस बारे में सोचता रहे, फिर इसने याद आवे कि स्टोरी में के के हुआ है, क्योंकि इसने भी यह कहानी खत्म करी थी थोड़ी बहुत। तो इसके अंदर क्या है कि सबसे पहले इसका जो माँ बाप है ना, वे मर जावे एक सुसाइड नोट पे लिख के, क्योंकि उन पर बहुत ज्यादा कर्जा होवे। फिर जो लॉयड होवे ना, वो दारू पीता पीता एक दिन मर जावे एक बार में, टैवर्न का उनने दारू नो खून सा के फिर मर जावे लॉयड। और फिर उसके बाद नू ही सोचा यो कि भाई अगर मैंने नू मरना ही था, फिर दूसरी दुनिया में आने का क्या फायदा, उती मर लेता मैं। और फिर उसके बाद आगे ना बढ़ जावे तो ये दिखावे कि सुबह सुबह इसकी माँ आवे, या लॉयड की माँ है, इसका नाम है मार्बेला। तो या लॉयड की माँ इसते नू कहे कि भाई तन्ने सारी रात ने उसके पब में जाके जित यो दारू पी के आया था, वो तोड़ फोड़ करके आया तू, और कितना मतलब गलत बात है। तो उसकी माँ कहे जाके उस पब वाला ते माफी मांग के आ। तो यो लॉयड नू कहे ठीक है, मैं माफी मांग आऊंगा। तो जब यो ठीक है कहे ना, तो इसकी माँ और जेवियर बिल्कुल नू अचंभा में हो जावे कि यो कै तरह मान गया, क्योंकि यो लॉयड है, यो घणा नीच आदमी था भाई, यो मतलब किसी की भी बात ना मान्या करता। अब फिर उसके बाद यो आगे चलो जावे, फिर यो जब शहर में तो जान लगे ना, तो जो कोई आदमी भी इसने आंदा देखे, सारे डर डर के भाजे, इसते लुकते डोले सारे। बालक भी इसने ऊपर के देखेगा, देखी इसकी बालक की माँ ने भीतर कर लिया कि साला छोरी चोद नजर लगा देगा। फिर भाई आगे आवे तो यो नू पूछे कि जेवियर ते, नीला बाल आला ते, कि तू मेरे पीछे पीछे क्यों आ रहा है? तो यो नू कहे कि भाई तेरा माँ बाप ने मेरे ते तेरे पीछे लगा रखा है देखण खातर कि तू कितनी गलत तो नहीं करता है लोगां गैल। फिर उसके बाद यो नू सोचे कि हाँ भाई, मैं चाहे कुछ ही कर लूँ, मेरी जो इमेज है ना, वही खराब है। तो फिर लॉयड आगे सोचे कि भाई मैं अब इसका अमीर घराना में पैदा हो गया, मतलब नोबल के घर में पैदा हो गया, लेकिन के फायदा जब मैं कुछ कर ही ना सकूँ। तो उसके बाद फिर भाई यो आगे जावे, तो टैवरन के आगे पहुंच जावे। फिर यो नू कहे कि इधर टैवरन में जाण का मन ना है कि तू आगे जाण लाग रहा है। तो लॉयड कहे ना ना, बस भीतर ही जाण लाग रहा था। फिर उसके बाद ये भीतर जावे और फिर भीतर जाके तो इसने जेवियर ने लगे कि कल रात ते इसका स्वभाव थोड़ा बदला बदला सा है। तो बदला तो गया भाई, क्योंकि यो लॉयड थोड़ी है, लॉयड की बॉडी में सुओ किम है, जो कि कोरिया में था इब ताई। तो इसकी बॉडी में आने के बाद फिर यो देख रहा है भाई टैवरन, देख लो कती नू तोड़ फोड़ मचा रखी है साला ने। फिर यो उस टैवरन का जो ओनर था ना, दारू वाला जगह का ओनर, उसते भी माफी मांगे। तो दारू वालो कति डर जावे, क्यों कहता माफी मांग रहा है, ये आज तै पहले तो इसने कदे किसे तै माफी ना मांगी। तो थोड़ी सी एक्टिंग करे कि जतरे यो दिखावे कि मैं असली तै माफी ना मांगता, कि लोगां ने लगे कि हाँ, साला एक्टिंग कर रहा है। तो वो बोले, हाँ हाँ, ठीक है, कोई बात ना। फिर उसके बाद यो नू कह, जब उत्तर आता टाइम रास्ता में जेवियर तै कि भाई मैं उसतै माफी मांगी और वो तो खुश भी ना था इसतै, मेरी माफी तै। तो जेवियर नू बोल्या कि भाई खुश तो आप ही ना होगा, तेरा उसका सारा घर बार तोड़ दिया, उसका फर्नीचर तोड़ दिया, और फिर उसके बाद वो इतनी मेहनत तै उसने बनाया था अपना भाई, पैसा पूसा इकट्ठा करके, और तन्ने सब किमे तोड़ दिया। इब जब तक उसने रुपया नहीं मिलेगा, वो क्या तरह राजी होगा? फिर उसके बाद वो सोचा कि भाई मेरे घर के कन तो खुद ही रुपया ना है इतना, मैं क्या तरह देऊंगा उसने। फिर उसके बाद आगे आवे तो वो जेवियर इसने और बताण लाग जाए कि भाई जो ओनर था ना, उसकी माँ की भी किमे तबीयत सी खराब सी रहा करती, क्योंकि उड़े सर्दी बहुत घणी है और किमे नू गर्म करने का बढ़िया सा है ना उनके ना। फिर लॉयड ने सोची कि हाँ, उनके पूरा इतना बड़ा बार सा में एक ही छोटी सी वे आंच चला रखी थी उनने कोना में, उसते के कहता है पूरा में ठंडी होगी। फिर उसके बाद यूं सोचे कि भाई कोई नू ऐतर बढ़िया सी जगह हो जिसमें ते बढ़िया हीटिंग सिस्टम हो इनका ना, जतर आग हो को किमे, जिसते बढ़िया गर्मी रहे कमरा में। फिर लॉयड कने एक बढ़िया सा आइडिया आवे, यो देख बल्ब चस गया इसका। फिर उसके बाद वो कहे कि हाँ भाई बढ़िया आइडिया आ गया, अब मैं एक काम करूँगा, मैं ना उरे ये जो अपना मैं इतनी साल इंजीनियरिंग करी है, तो मैं एक हीटिंग सिस्टम बना दूंगा। अगर इस दुनिया में इब तै पहले किसी ने बनाया ना है तो मैं बना दूंगा, तो बिके ही बिकेगा, क्योंकि इस ठंडी का एरिया है तो हर कोई खरीदना होगा उसते। फिर उसके बाद नू कहे कि क्योंकि भाई मैंने बढ़िया इंजीनियरिंग पढ़ाई कर रखी है स्कूल कॉलेज में, और उसके बाद इसने आर्मी में भी इंजीनियरिंग में घर घुर बना रखा था, और उसके बाद कंस्ट्रक्शन वर्कर के कानी मतलब मजदूरी भी कर रखी है इसने। और वही है कि इन्हों कहते कि भाई मैं अपना बढ़िया कमा कमा के इन्हें बेचूंगा तो मेरे घर का भी खुश हो जाएगा और मैं अपने परिवार का जो कर्जा कुर्जा है वो भी चुका दूंगा, क्योंकि डिमांड है ना, डिमांड बहुत घणी है, पर आज तै पहले किसी ने सब बनाया ना है। फिर यूं कहे कि जेवियर ते कि चाल उस टैवरन वाला कने फिर ते चलांगा। तो लाइक क्यों जाना भाई तने उसकने? तो नू कहे मैंने ऑर्डर लेने जाना है उसते, अपना पहला ऑर्डर। तो फिर उसकने नोटिस आवे कि इसकी असली जर्नी शुरू हो चुकी है। तो इसको एक नया सिस्टम खुल गया, सिस्टम का नाम है आरपी। तो आरपी है रिलेशनशिप पॉइंट, मतलब जितना भी अपना रिलेशनशिप की कैरेक्टर, मतलब जो स्टोरी के मेन मेन बंदे हैं ना, उनके लिए अपना बोलचाल सुधारेगा तो इसका रिलेशनशिप पॉइंट बढ़ेगा। और उरे ही भाई पहला चैप्टर खत्म हो जावे, इब मिला दूसरा चैप्टर में।